ପୋଟଳର ନୂଆ ଆଉ ଗୋଟେ ଦମଦାର ରେସିପି ମୁଁ ଆଜି ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଆଣିଛି। ଆଶା କରେ ଏଇ ରେସିପିଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ବହୁତ ଭଲ ଲାଗିବ। ଗୋଟେ ସ୍ମୁଥ କ୍ରିମି ଟେକ୍ସଚର ଗ୍ରେଭି ସହ ଆଜି ପୋଟଳକୁ ଆମେ ରାନ୍ଧି ନେବା। ରେସିପିଟି ବହୁତ ସହଜ। ରେସିପିଟି ଜାଣିବା ପାଇଁ ଭିଡ଼ିଓକୁ ପ୍ରଥମରୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖନ୍ତୁ। ତାହେଲେ ଚାଲନ୍ତୁ ଭିଡ଼ିଓଟି ଷ୍ଟାର୍ଟ କରି ନେବା। नमस्कार जय जगन्नाथ मु मो चैनल सीजन्स एंड बाइट्स रे आपण समस्त को स्वागत जनाऊँगी। एई रेसिपी रे आमे गोटे सीक्रेट इंग्रेडिएंट पकेबा से होची पोस्त। देखंतु पोस्त को आपण कोनोसी प्रकार भी रांधंतु आपण 2 घंटा पूर्वरु नहले मिनिमम 1 घंटा पूर्वरु बतरे नेबे। मु एठी 2 बड़ चामच पोस्त नेइची आ ताकू 2 घंटा पर्यंत अल्प किछि पानी देकी भल भाबरे बतरे नेइची। एबे चलंतु आमे पटल सब काटी नबा। देखंतु पाखा पाखी 200 ग्राम रो पटल मु एठी नै जाईची। तार 2 शेष भाग को प्रथमे काटी नबा। एबे पटलर बाहर पाक को टिके आमे करी नबा। जेहेतु बड़ पटल सेति पई बाहर पाक चोपा रुआ रुआ लागिवो खाइबा बेले, सेति पई एई परि भाबरे आपण टिके करी देबे। किंतु जदि आपण कसी पटल नउतबे ताहले एई पार्टटी करिया पई स्किप करिवे। एबे चलंतु पटल को सब काटी नबा। पटलर गोटी पट साइड को आमे जॉइंट रे रखिकी ताकू 4 फाळ करी नबा। एई परि भाबरे देखंतु तार शेष भागर जॉइंट मु रखिली आ ताकू 4 फाळ करी नेली। एमिति सबु पटल को आमे काटिकी धोई नबा। एबे चलंतु गैस ऑन करिबा। आ गैस ऊपर मु बसे नेची पैन आ सेइथरे मु पके नेची बड़ 3 चामच रिफाइन तेल हमर स्लाइड गरम हे गला परे आमे काटी रखिथिबा पटल को सेइथरे पके नबा। आ सेइथरे आमे पके नबा पटल रो क्वांटिटी देखिकी लूण गोटे छोट चामच लूण मु एथिरे पके नेची। ता सहित हाफ छोट चामच हळदी गुंड पके नेची। फ्लेम को मीडियम करके आमे पटल को हळदी गुंड लूण सहित भल भाबरे मिक्स करके भाजी नबा। पटल को हल्का लाल होबा पर्यंत आ पटल रे थिबा पानी मरिया पर्यंत आमे ताकू भल भाबरे एठी भाजी नबा। एठी देखंतु 5 मिनिट मु एठी मीडियम फ्लेम रे भाजी साला परे हमर पटल एठी हल्का लाल हे जाईची। आ सेइथरे एबे पानी नाही। पटल हमर भल भाबरे एठी 50% सिझी जाईची। एबे आमे पटल को पैन रो बाहर करी आनिबा। पटल को आपण अधा अधि भाजिबे, बिल्कुल बेसी भाजिबे नाही, काहेकि आमे तबले ताको ग्रेवी रे पकेइबा से पूरा फिटी जिवो। जदि आपण पूरा भाजी देथिबे सेति पई आपण 50% ताको भाजी नेबे। एबे सेही सेम पैन आमे गैस ऊपर बसे नबा आ सेइथिरे पके नबा 2 बड़ चामच रिफाइन तेल हमर हल्का गरम हे गला परे आमे सेइथिरे पके नबा हाफ छोट चामच गोटा जीरा। आ एई स्टेज रे आमे पके नबा अल्प किछि गोटा मसला रे मु एठी पके नेइची 2 छोट खंड दालचीनी, 6 रु 7 गोलमरीच, 5 रु 6 लवंग आ 2 गुजराती जहाको आमे एठी छेचिकी पकेइबा। एबे एई सब जिनिस को आमे तेल रे किछि समय फुटिया पई दबा जेमिति कि यार फ्लेवर भल भाबरे तेल रे मिसी जिवो। गोटा मसला हमर तेल रे भल भाबरे टिके समय फुटी सारला परे आमे सेइथरे ऐड कर दबा पियाज। मु एठी 2 बड़ साइज रो पियाज को छोट छोट पीस करके काटी नेइतिली आ ताकू एबे आमे पके नबा तेल रे। पियाज को आमे एठी लाल होबा पर्यंत भाजी नबा। आ एठी देखंतु किछि समय भाजी सारला परे हमर पियाज एठी लाल हे जाईची। पियाज लाल हे गला परे आमे सेथिरे ऐड करि दबा अदा रसुण पेस्ट। मु एठी 5 छोट चामच अदा रसुण पेस्ट देइची। आ आपण जदि बड़ चामच रे नेबे 2 बड़ चामच अदा रसुण पेस्ट सफिशिएंट रहिबो। रसुण आपण जेतिकी नेबे अदार परिमाण ताठू अधा रखिबे, सेही अनुसार आपण अदा रसुण पेस्ट को बनै नेबे। अदा रसुण पेस्ट सहित आमे एठी पके नबा गुंड मसला हाफ छोट चामच हळदी गुंड पके नबा। ता सहित गोटे छोट चामच काश्मीर लंका गुंड पके नबा। आ एई सब जिनिस को आमे अदा रसुण पेस्ट रे भल भाबरे मिक्स करि नबा। मसला को आमे भल भाबरे कसी नबा। एठी देखंतु किछि समय कसी साला परे मसला रु तेल अलगा हे गलाणी। एबे गोटे छोट चामच आमे जीरा गुंड पके नबा। ता सहित पके नबा गोटे छोट चामच धनिया गुंड आ हळदी गुंड को पके देकी मसला रे भल भाबरे आमे मिक्स कर दबा। आ अल्प किछि पानी मध्य एथिरे देई दबा। एठी देखंतु मसला हमर किछि समय फुटी सारला परे आमे सेइथिरे पोस्त बटा ऐड कर दबा। पोस्त बटा सहित मु एठी 2 बड़ साइज रो टमाटो को सेइथिरे बाटी नेइथिली। पोस्त टमाटो को एका संगे बाटी नेबे, देखिबे भल भाबरे फाइन पेस्ट हबो। एबे सेई बटा को आमे मसला रे पके नबा। ता सहित एठी आमे ऐड कर दबा हाफ ग्लास पानी। एबे ताको भल भाबरे मसला को आमे मिक्स करि नबा। आ एठी आपण देखि पारुथिबे पूरा क्रीमी टेक्सचर रो मसला हेची आ केते सुंदर हेची तार ग्रेवी। जेहेतु एठी आमे टमाटो ऐड करिसंती, आपण ग्रेवी अनुसार सेइथिरे लूण ऐड करितेबे। लूण ऐड करके आपण भल भाबरे ताको मिक्स करि नेबे।
ଏବେ ଆକୁ ଢାଙ୍କୁଣୀ ଘୋଡ଼େଇ ଦେଇକି ଆମେ କିଛି ସମୟ ଫୁଟିବା ପାଇଁ ଛାଡ଼ିଦେବା। ଢାଙ୍କୁଣୀ ଘୋଡ଼େଇବା ଦ୍ୱାରା ଆମର ମସଲା ଭଲ ଭାବରେ କଷି ହେଇଯିବ, ମସଲା ରେଡ଼ି ହେଇଯିବ। ତା ସହିତ ତେଲ ମଧ୍ୟ ଅଲଗା ହେଇଯିବ ମସଲାରୁ। ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଢାଙ୍କୁଣୀ ଖୋଲିକି ଦେଖାଉଛି। କିଛି ସମୟ ଲୋ ଫ୍ଲେମ୍ରେ ତାକୁ ଫୁଟେଇ ସାରିଲା ପରେ ତେଲ ଆମର ଧୀରେ ଧୀରେ ଅଲଗା ହେଇଗଲାଣି। ଯେତେବେଳେ ଆପଣ ଦେଖିବେ ମସଲା ଆପଣଙ୍କର ରେଡ଼ି ହେଇଗଲାଣି, ସେତେବେଳେ ଆପଣ ସେଇଥିରେ ଆଡ଼୍ କରିଦେବେ ଭାଜି ରଖିଥିବା ପୋଟଳକୁ। ଏଇଠି ମୋର ମସଲା ରେଡ଼ି ହେଇଯାଇଥିଲା, ସେଥିପାଇଁ ମୁଁ ସେଇଥିରେ ଆଗରୁ ଭାଜି ରଖିଥିବା ପୋଟଳକୁ ସବୁ ଆଡ଼୍ କରିଦେଉଛି। ପୋଟଳକୁ ଆମେ ଦରସିଜା କରିକି ଭାଜିଥିଲେ, ଏବେ ଆମେ ପୋଟଳକୁ ଆଡ଼୍ କରିକି ତାକୁ ଢାଙ୍କୁଣୀ ଘୋଡ଼େଇ ଦେବା, ଯାହାଫଳରେ କି ଆମର ପୋଟଳ ଭଲ ଭାବରେ ଏଇଠି ସିଝିଯିବ। ପୋଟଳ ଆଡ଼୍ କରିବା ସମୟରେ ଆପଣ ଗ୍ରେଭି ଟିକେ ରଖିଥିବେ, ନହେଲେ ପୋଟଳ ଆମର କଡ଼େଇରେ ଲାଗିଯିବ, ମସଲା ଆମର କଡ଼େଇରେ ମଧ୍ୟ ଲାଗିଯିବ। ସେଥିପାଇଁ ଅଳ୍ପ କିଛି ଗ୍ରେଭି ରଖିଥିବେ। ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ତାକୁ 5 ମିନିଟ୍ ମୁଁ ଲୋ ଫ୍ଲେମ୍ରେ ଫୁଟେଇ ସାରିଲା ପରେ ତାକୁ ପୁଣି ଢାଙ୍କୁଣୀ ଘୋଡ଼େଇକି ଏପଟ ସେପଟ କରି ନେଉଛି। ପୋଟଳକୁ ଭଲ ଭାବରେ ଏପଟ ସେପଟ କରିନେବା, ମସଲାରେ ମିକ୍ସ କରିନେବା, ଆଉ ପୁଣି ଥରେ ଆମେ ଢାଙ୍କୁଣୀ ଘୋଡ଼େଇ ଦେବା। ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମର ପୋଟଳ ସିଝି ନାହିଁ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣ ଏଇ ରେସିପିକୁ ଲୋ ଫ୍ଲେମ୍ରେ କରିନେବେ। ମୁଁ ଏଇଠି 5 ମିନିଟ୍ ତାକୁ ପୁଣି ଥରେ ଫୁଟେଇ ନେଇଥିଲି, ଆଉ 5 ମିନିଟ୍ ପରେ ଇଏ ଭଲ ଭାବରେ ସିଝି ଯାଇଥିଲା, ରେସିପିଟି ରେଡ଼ି ହେଇଯାଇଥିଲା। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ତାକୁ ଗରମ ଗରମ ବାଢ଼ି ନେବା। ଆପଣ ଏଇ ରେସିପି ସହିତ ଗରମ ଭାତ, ରୁଟି, ପରଟା ଯାହା ହେଲେ ଖାଇବେ, ବହୁତ ବଢ଼ିଆ ଲାଗିବ। ଯେଉଁମାନଙ୍କୁ ପୋଟଳ ପସନ୍ଦ ଆପଣ ଏଇ ରେସିପିଟି ତାଙ୍କମାନଙ୍କ ପାଇଁ କରିବେ, ଦେଖିବେ ବହୁତ ଖୁସି ହେଇଯିବେ। ଆପଣ ନିହାତି ଏଇ ନୂଆ ରେସିପିଟିକୁ ଟ୍ରାଏ କରନ୍ତୁ। ଟ୍ରାଏ କରିକି ମୋତେ କୁହନ୍ତୁ କେମିତି ଲାଗିଲା, କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ନିହାତି ଜଣାଇବେ। ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଲାଇକ୍ଟି ନିହାତି କରିବେ। ଏ ଭିଡ଼ିଓରେ ଆପଣ ଯେଉଁ କୁକୱେୟାର ସେଟ୍ଟି ଦେଖୁଛନ୍ତି, ଆପଣ ଯଦି କିଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାକୁ ମୁଁ ତଳେ ଟ୍ୟାଗ୍ କରିଦେଇଛି, ଆପଣ ସେଇ ଲିଙ୍କରୁ ଯାଇକି କିଣିପାରିବେ। ଭିଡ଼ିଓଟି ପସନ୍ଦ ଆସିଥିଲେ ସାଙ୍ଗସାଥି ବନ୍ଧୁବାନ୍ଧବମାନଙ୍କ ସହିତ ସେୟାର କରିବେ। ମୋ ଚ୍ୟାନେଲରେ ଯଦି ନୂଆ ଆସିଛନ୍ତି, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି ତାହେଲେ ପ୍ଲିଜ୍ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନେବେ। ଫେସବୁକ୍ ପେଜ୍ରେ ଯଦି এই ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଦେଖୁଛନ୍ତି ତାହେଲେ ପେଜ୍ଟିକୁ ଫଲୋ କରିନେବେ। ପୁଣି ଦେଖା ହେବ ଆଉ ଗୋଟେ ନୂଆ ରେସିପି ଭିଡ଼ିଓରେ। ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।